से भी बड़ा रईस है धरती पर। आज जिस घर में माता पिता है और उनकी आज्ञा रो आदर नहीं है, उनकी सेवा नहीं है, वो सबसे बड़ा भिखारी है इस धरती पर, भिखारी, कंगाल, देवालिया। स्पष्ट बात है। साफ कहणा, सुखी रहणा, माँ बाप री सेवा नहीं है सज्जनों, संसार में घणी होना री चेना पेरो चाहे लांटोड़ा बुशर्ट पेरो, माँ बाप सबसे बड़ा सुख है। यह है सत्संग की महत्ता। यदि आप आए हो तो नई चीज सीख के जाओ। हाँ, इतना दिन पहले थे कहीं काफल में होटा पटक लिया, आज वो नई चीज सीख के जाओ कि मैं धंधा माथे बीर हूँ, उण समय म्हारा माँ बाप ने कॉल कर जाऊँ, पिताजी मैं दुकान माथे जा रियो हूँ। आप 1 महीना तक ट्राई करके देख लेना, 1 महीना बाद में मेरे को कॉल करके पूछना कि कितना फायदा हुआ है। ये माँ बाप का आशीर्वाद। क्योंकि आपां कमाण जावां ना, घर में चार जणा अडीक्या करे आपां ने। आपां कमाण जावां, आपां ने चार जणा अडीके। सबूं पहली तो आपणा पिताजी अडीके पोळ में बैठा बैठा। जिते आपां रात रे 11 बजे तक नी जावां, पिताजी पोळ में बैठा रहे, जाता ही कही बेटा आई गो। कही कि नी कही? मोड़ो करियो कि बस नी मिले। पिताजी रे बाद में अडीके छोटो टाबर, म्हारे काई लाया? कहवे कि नी कहवे? कि बेटा गोली लायो ले, सो जाए। तीजे नंबर अडीके आपां री लुगाई, किता लाया? क्यों थारो बाप भेळो कमावतो? भाटा हूँ फोड़िया, खंडा हूँ ठाकिया, हेंग दी चूनो काढतो, इतो तो करियोड़ो ऊबो है, किता लाया? तू हेंग दी में रातो मातो करियोड़ी अठे ज ऊबी घर में। पहली ऑडिट किता लाया? चौथे नंबर कुण पूछी? माँ। रोटी नी खावेला, बेटो घरे नी जावे जिते रात री 12 बज गई तो माँ भूखी रहेला कि म्हारो अंश घरे नी आवे। धरती पर जिसके खंभे नहीं है उसे आसमां कहते हैं। धरती पर जिसके खंभे नहीं फिर भी टिका हुआ है उसे आसमां कहते हैं, और जिसके दिल में कभी ममता का घाटा नहीं होता उस मूर्ति को माँ कहते हैं। वो होती है सज्जनों माँ, बहुत बड़ी मूर्ति है माँ। और माँ री महिमा कुण जाणे? जो अपनी माँ से प्रेम करता है, प्यार करता है, लाड करता है, कोड करता है, माँ रो कोड माँ। आप 2 मिनट बेहो कने, पांच भाई हुवे सज्जनों, बाई ज माँ, पांचों भाइयां ने एक हरीको दूध पायो, कदी तागड़ी में तोल तोल पायो के मोटोड़ा ने हेलो पाऊं? हैं? माँ रो दूध कितो मीठो, जरूरत नी पड़े। माँ रा दूध में कदी शक्कर नाखण की जरूरत नी पड़े। यार माँ रा दूध ने तागड़ी में तोल पिलाण की जरूरत नी पड़े साहब, इतो मीठो है माँ रो दूध। अर वो दूध आपां पीन अठे मारवाड़ अठे आया तो आपणो माँ रो फर्ज नी भूलणो चाहिए। वो माँ गौ माता है, चाहे वो जगत जननी श्रीयादे माता है, या चाहे वो धरती माता है, चाहे वो भारत माता है। आई मेरी बात थोड़ी समझ में आई ना? थोड़ी खारी लागी वेला ने? कीं कोनी, घिट लीजो, बात छा अजीब ऊपर होनो। हाँ, छो लागी कीं कोनी। क्योंकि सज्जनों तीर वे जो सीधो काळजे में लागे। पोपलीला कदी काळजे में नी लागे, कुरकुरो कदी काळजे में थोड़ी लागे। यार आधो होगरो चेपो देखा, सीधी डकार आवे, कुरकुरो कदी डकार आई? हे और लिया, और लिया, हेंग नी घिटो करे बोले। तो एक मने कहियो चुटकुला कहो, सज्जनों चुटकुला हूँ बेड़ो पार होण आळो कोनी। हाँ, थां हंस लेवो दापन। यार कहो ओम जी हाचा किया, हाचा किया, लेकिन ने तो भलो म्हारो वे, क्योंकि रेस देणो गधी गादी एवरेज। एवरेज कीकर देवेला? टेमू टेम गेर, टेमू टेम रेस, टेमू टेम ओवरटेक। हैं? बिना गेर आली ने खंदेड़ा में टेक दो। इतनी बात मैं थोड़ी बोली हूँ। थे तो जाओ ही दो पाउंड आगे हो। के बिना गेर आली रुकाई करे, डेढ़ में रुकाई दो। सुबह जाओ गया तो कार में, आया अखबार में। मैं थाने बिना गेर आली री बात ही कोनी करी तो। हैं? मैं तो जोधपुर में प्लॉट लूं ने चांद मत भूख है, प्लॉट देवो भाई। ये प्लॉट बिकाऊ है कहीं। हैं? जय हो। तो सज्जनों, ये चार आदमी, चार जने होते हैं जो बेटे रो इंतजार करिया करे घर में। इसलिए थोड़ी महत्ता रखें युवा साथियों। बूढ़िया री जिंदगी तो निकल गई, 2020, 35, 40, 50 ताई। यार, आपां ने तो हाल 70-75 ताई गाड़ी खड़नी है। कई एमो गृह मंत्री बणी, कई मिनिस्टर बणी, एमो कई कई सरपंच बैठा, कई वार्ड पंच बैठा, यार कई हतरा हतरा वोट लारे जोड़ कई बैठा है। क्योंकि हर आदमी रा कर्म कोई पढ़ नी सके। कागज लिख्योड़ो पढ़ सका, लेकिन कर्म हगला रा लिलाड़ माथे अलग अलग लिख्योड़ा है। चार जणा, हाँ, चार जणा। मार्ग, सुणजो, बड़ी मार्मिक बात, ज्ञान री बात है, हृदय में राखे जेड़ी। चार जणा मार्ग मार्ग जावे, चारां ने प्यास लागी, मार्ग में पाणी नहीं, एक ढाणी नजर आई। ढाणी में एक बाई झाड़ू निकाले, चारूं जणा कियो ढाणी है यार, बाई झाड़ू निकाले जरूर उठे पाणी। चारूं जणा बैठ गया रोड पर है, पाणी पिलाओ। कियो कांई नाम थारो? कुण है? बोले सा, मैं तो रस्ते रस्ते चालबाळो मार्गू आदमी हूँ। रस्ते चालबाळा ने कांई केवे? मार्गू। बाई केवे रे गेला आदमी, मार्गू तो धरती माथे दो ही है, तू तीजो कठूं आयो रे? बैठ जा। इने तीसरे आदमी ने बिठा दियो। आधो घंटो नी गियो, तीनूं जणा विचार करियो, कांई वियो, आयो कोनी, तू जा। तीजा नंबर ने भेजियो, भाई जी राम राम, पाणी पिलाओ। बोले कुण है तू? बोले मैं संसार का सबसे बड़ा रईस। जाता ही बैठो यूं बोलो रो शर्ट झट गयो। मैं रईस। बाई के रईस संसार में दो ही गया, तू तीजो कठूं आयो बैठ। मार्गू रे कने रईस ने बिठा दियो। आधो घंटो नी गियो, दोनों विचार करियो, गिया कठे? तीजे नंबर ने भेजो, जा तू नी करा। तीजो नंबर गियो, भाई जी राम राम, पाणी पिलाओ। बोले आप कौन? बोले मैं संसार का सबसे बड़ा गरीब, सबूं बड़ो गरीब। बाई केवे गरीब संसार में दो ही दिया, तीजो आयो कठूं बैठ। बीने बिठा दियो। चौथोड़ो विचार करियो, वो मत बैठा, तीनों कोई चाल खेली के तो टेवटा मंगलसूत्र में हाथ घाल दियो। झिलका। वो गियो लाई छाती हटी कर। भाई जी राम राम। तीनों जणा जमी कुचरे। रईस, गरीब एन मार्गू। भाई जी राम राम, पाणी पिलाओ। बोले कुण है बीरा? बोले मैं संसार का सबसे बड़ा बेशर्मा। अरे बाई केवे बेशर्मा ही दो ही विया, तीजो कठूं आयो? चौथा ने बिठा दिया। आधो घंटो तक बैठा रिया। बाई पूछ्यो, कांई तिरा हो गया? बोले सांसा निकले। बाल्टी भर दी पाणी, पी लो। भूखा? बोले रोटी जीमणी? अठे तो रोटी नी है, म्हारे घरे हालो। अबे बाई जी बेचारा ने आपरे घरे लेगी, कमरे में बिठा दिया। बाई रसोई में बैठी बैठी सोगरा बणावे, चारूं जणा कमरा में बैठा रोटी रो इंतजार करे। जद बाई रो होरो करे, और छदरपणो मूछ्यां ने फट होक्योड़ो। आई परो कमरे में देख्या चार जणा ने, कियो कूं? बटर। आधार कार्ड। अबे साहब, तो तिरा मरियोड़ा, भूखा ठोकीजोड़ा। जणा कांई चोरी करण आया अठे? भेळा भेळा विया, क्यों जाण कोई पहचान, मैं तेरा मेहमान। बाबो कियो बेटा पक्का चोर है। बाबो चारां ने पकड़ परा लेगो रावळा में। फेरी थाणा कोनी है। राजा रजवाड़ा, राजा साहब ने चौधरी बैठा पड़ती घणी। कियो चारूं जणा म्हारे घर में बिना पूछ्या चोरी करने बड़गा, एने कैद में। आधा घंटा हूं बाई बारे आई होगरा बणार, बारे आर देख्यो तो चारूं जणा नी। अन टाबरां ने पूछ्यो, चार आदमी कठे? बोले, चारां ने बाबो राव। चारूं जणा मांयने ऊभा, अने चौधरी बैठो, अने राजा साहब बैठा। बाई केवे, राजा साहब, ए चारां ने मांय क्यों घालिया? बोले, थारो होरो लेर आयो। क्यों लायो? बाबो के चारूं जणा चोरी करने वाला आपणा कमरा में बड़गा, टीवी वाळा कमरा में बैठा है, जगह लायो। बाई केवे चोर नी है, ये भूखा, मैं लेर आई घरे। राजा साहब एने फ्री करो। राजो के नी करूं। तो बाई केवे मैं चारां ने एक एक प्रश्न पूछ्यो, एने उत्तर नी आयो। राजा साहब बे प्रश्न को उत्तर आप दे दो, थे कहो जो सजा मंजूर है। राजो के कांई पूछ्यो? बाई केवे पहला आदमी ने पूछ्यो, भाई, पहलो कह्यो मैं हूं मार्गू। मार्गू हूं। अर मैं कह्यो राजा साहब, मार्गू तो संसार में दो ही विया, तीजो धरती माथे वियो ही कोनी। तू तीजो कठूं आयो? राजो कहे दो मार्गू कुण विया? बाई के थे बताओ। राजो के ठा ई कोनी। बाई केवे मार्गू संसार में दो ही विया, चाहे आंधी आवे, चाहे चक्रवात आवे, चाहे तूफान आवे, चाहे भूकंप आवे, चाहे धरती उथल पुथल हो जावे, चांद सूरज जैड़ो मार्गू धरती पर नहीं हुआ। सब अपणा रास्ता छोड़ देला, लेकिन चांद सूरज कदी रास्तो के छोड़ियो के? दूर आवे तो ही सूरज तो उगे, याळो वे तो ही उगे, बरसात आवे तो ही उगे, चांद ने उगणो पड़े, सूरज ने आथणो पड़े। आपां रास्तो छोड़ दां, 70 लाख री गाड़ी लियाओ, 2 करोड़ की गाड़ी लियाओ साहब, थके रोड टूटोड़ी तो रास्तो छोड़ देवां। लेकिन चांद सूरज मार्गू रास्तो नी छोड़, दो ही मार्गू भी है। दूजोड़ा ने पूछ्यो, थूं कुण है? बोले, मैं सबसे बड़ा रईस। तो राजा साहब, रईस संसार में दो ही विया, तीजो वियो ही कोनी। बताओ दो रईस किया? राजो के ध्यान ही कोनी। बाई केवे रे, संसार में दो ही विया, अन्न और जळ। चाहे नरेंद्र मोदी है, उसको ही रोटी खाणी पड़ती है, चाहे मुकेश अंबानी है, उसको ही खाणे के बाद पाणी। आ थोड़ी है घणो रईस है जो घियो चलू करे, घिटे तो बो ई ढू है, हैं? घणा रुपया वाळा वेता तो कोन 2-2 हजार नोट चाबे। अन्न तो बीने बिस्कुट खावे तो ही कुत्तो ज्यूं बीने खावणा तो पड़े ही है। की तो अन्न तो पेट में जावे ही है। तो अन्न और जळ से बड़ा कोई रईस धरती पर। इण वास्ते दिन उगता ही भोजन मिले, पहलो करसियो आप गाय रे काढो और थाळी प्रणाम कर पछे रोटी जीमने हरू करो। देखो खाने का आनंद कितना आता है। कितो ही जहरीलो भोजन हुवे, अमृत बण जाए पेट में। और कदी एसिडिटी, डायबिटीज, शुगर नहीं हुवे आपणे। लास्ट में भोजन करिया के बाद में बूढ़िया ने पूछो, बूढ़िया भोजन करता थाळी ने पूरी ने खंखोळे। अरे फेरू ऐंठोड़ो छोड़े, खुद तो जीमे जीमे, तीन जणा रो फेरू प्लेट में और। अरे हटके ले लो, वीडियो खोलो, कोई हाथे आवे नहीं आवे, क्यों काळ में जलमेड़ो है? हैं? तने भावे जितो ले ने, फेरू लेण में उपजी। आज तक थारो कोई बजरी वाळो दे टोकन मांगे। तो अन्न जळ से बड़ा कोई रईस। तीजा ने पूछ्यो, तू कौन है? हाँ? ओ सेल्फी। अठे सेल्फी कोई कोनी लेवे। छाने छाने बोलो। हाँ, आराम हूँ, थोड़े बोलो। तो विशाल डबजो ना, तो इतनी थारा कांई उतोड़ कर लिए। थोड़ा डबजो, शांति रहो। हाँ, तो सवाल जवाब करो, मैं कोई विधानसभा में थोड़ी ऊभो हूँ। मैं कोई डामर करना आयो अठे। तीजा ने पूछ्यो, तू कौन है? बोले, मैं सबसे बड़ा। पतो ही कोनी। बाई के दो गरीबियां, बळद और बेटी। मेले जठे ही साहब, और बळद बेटी हूँ मोटो गरीब धरती पर नहीं है। चाहे लखपति है तो बेटी ने जाणो है, और चाहे देवळियो है तो बाप मेल दियो जठे बेटी ने। बेटी कदी पाछी घिर कोनी के पिताजी को घर कळियोड़ो या उठे कादो नीप्योड़ो मकान, मैं नहीं जाऊं। बाप मेल दियो जठे बेटी ने जाणो पड़े। अबे तो पतो नहीं, थोड़ो हवा दूजी चाल गई, लेकिन वो संस्कार था माता पिता का कि बाप री मेल्योड़ी जावे डीकरी और नर की मेल्योड़ी जावे नार। डीकरी नाव बाड़मेर में बेटी ने किया करे, बाप मेले जठे, बाप जठे माथा रे हाथ फेर दियो ना, बेटा इण घर में तने जाणो है, तो बेटी जीवन गुजारो करी, चाहे कतोई कळियोड़ो करे। और बळद चाहे कांटा मूं काढ दो तो इसनो हळ कोनी छोड़े। आपां कांटा मूं गाड़ी निकळे कांई? पंचर वेजी, बळद कांटा रे बीचूं निकळे। आ थोड़ी के धमासो और कंटाळो ऊभो, मैं अठे हळ नहीं खड़ूं। बळद कदी मना नहीं करे। दो है गरीब, मेले जठे ही। और चौथो आदमी, राजो कहे, इने कांई पूछ्यो? ए भाईसा ने पूछ्यो, आप कुण हो? चौथोड़ो कहे, मैं हूँ संसार का सबसे बड़ा बेशर्मा। राजो कहे, जरे ओ कांई कियो? कहे, बेशर्मा। बाई के, बेशर्मा संसार में दो ही विया, तीजो वियो ही कोनी। राजो कहे, कुण है? बाई के, एक तो थे, दूजोड़ो मारो होरो। एवो मोटो बेशर्मो धरती पर है ही कोनी। राजो के, मैं कीकर वियो बेशर्मो? बोले, काठो ही बेशर्मो, बिना गलती बेचारा ने जेल में नाख दिया। एनो टंटेर मरने हलियो असी परो खादड़ो। चारूं घर में भूखा बैठा जका टोळ धार कर लिया। एवो मोटा बेशर्मा। हाँ, एकर केणो में हेठे बे जका तो है शर्मा, एकर केवो जका तो है शर्मा, है शर्मा है। पछे नी बेवे जका है। थारे हिसाब हूँ समझ लियो। ए है समझ रा तीर। बोलो भक्त वत्सल भगवान की जय हो। लागो कांटो? लागी हो, लागो। अच्छा। हाँ, कोई बात नहीं। बोलो श्री राधे मात की। बोली निवड़ गई है, मैं 1 मिनट आपरो। जो कोई भाई माताजी रे आरती रे मांयने गिरो डब्बो बोलणी चावे, वो आप चुपचाप आपरे साइलेंटली रिव्यू हाथे अठे पोतेदार कने जमा कराने रसीद ले सके। एक गिरा डब्बा ऐसा है 2500 रुपया, 2500 रुपया गिरा डब्बा रा है। और उण अनाउंसमेंट में लारू एक हाथे कर दूंला, क्योंकि थाने मंडा मेरे बोलूं तो आंख काढो। आप गिरा डब्बा दे दो अठे, पैसा जमा करा दो और उधार मामलो नहीं है, ओनली कैश एंड कैरी है। 2500 रुपये जमा कराने हाथों हाथ रसीद ले जाओ, हमारे पोतेदार साहब रसीद बुक लेने पधारेड़ा। और आप ओम जी आपने बहुत बहुत बढ़िया ज्ञानी बातां सुणाव रिया है। आप अगर घरूं पहुंचना आयोड़ा तो माताजी रे जोत रे वास्ते एक डब्बो, दो डब्बा, पांच डब्बा, 11, 21, 51 आप हरता रह जको दे सको छो। बोलो श्री राधे मात की जय। हाँ, काले सुबह भी ओ ऑफर चलतो रहेला, अठे खड़ी माथे काउंटर लाग जाला, काउंटर माथे आप रुपया जमा कराने रसीद ले सको। और अबे लाया रहो तो अबे भी आप देना है जको रुपया जमा कराने रसीद ले सको छो। बोलो श्री राधे मात की जय हो। हाँ, कोई पुराणा पया बाकी रहे, लेना आयो तो पाछा मत लेन जाइयो। घी रा पीपा रो, बोल रो, गाळा रो, किणी चीज रो अगर संस्था रे मांयने अगर आपरी रकम बकाया है अने आप लेने पधारेड़ा हो, तो आपने हाथ जोड़ने विनती है कि भाई आप रुपया जमा कराए ने रसीद लेने पधारजो सा। बोलो भगत और भगवान की। एड़ो काम तो बिल्कुल ही अबकी बंद कर दियो सा। ओनली कैश एंड कैरी, ऐसे जो रुपया रोकड़ देला, वांणी रसीद मिलेला। यूं नहीं कि जे अबकी बोला दे दो तीन बार हाल जो हाल बोकरी चौपड़ों में। पहल के जो घी रा डब्बा बोलिया, वांने हाथ जोड़ने विनती है, संस्था की तरफ हाथ जोड़ने विनती है कि आप रुपया जमा कराई दो। माता जी ने अगर आप आरती रे घी रा डब्बा दिया तो आपरे घी रा डब्बा नहीं लो तो आरती रह ले कोई, समझ लो आप नाव री। घी रा डब्बा बोलिया है तो आपने रुपया देणा चाहिए। और अबे भी मैं आपने कहूँ, अगर आपने कने रोकड़ है तो आप रुपया देने जमा कराने घी रो डब्बो बोल दो, उधार वाळो मामलो मत करजो। क्यों संस्था कने कोई आदमी नहीं है कि आपरी दुकान में चार चार बार चक्कर काटे। बोलो श्री राधे मात की जय हो। और जो कोई भी है, तो हलाल लाइन मार्केट आकर भी पांच रसीद ले लो, कोई अनाउंसमेंट एक हाथे रहेला, एक एक दो दो डब्बा नहीं बोलो सर। बोली बोल, जो घी रा पीपा बोल दे, कोई धर्मादारी बोली बोल लेवे, नट जावे, नी देवे, नटे भी नी, देवे भी नी। संपतराज जी देखो, मांणे संस्था मंत्री हा, टूकड़ा वाळा वे, आपणे बीच में नी रिया। लड़को भी 10,000 बाकी लान जमा करे। 5 लाख री बोली बोली और वे आपणे बीच में नी रिया, फिर भी वे बच्चा, लुगाई, टाबर, मांणे पूरा समाज ने रुपया लान दिया और 50,000 बाकी में आज वो लड़को बिना पूछे ही लान 10,000 जमा करा दिया। संपतराज टूकड़ा वाळो लड़को। एड़ो रहणो चाहिए, मन में भावना रहणी चाहिए। आपां बोल दिया, 2000 कई बड़ी बात है साहब, घी रो पीपो बोल पे ही नहीं दे। और जे बोला दी सब जणा फलाण जी री जे, वाणी जे, दो पीपा, एक पीपो, आप क्यों बोल रिया साहब? आपने कोई जबरदस्ती तो की कोनी नी। अब आज चोपड़ा लेन बैठ रहा, अबे काले हिसाब करियो कि यार 50 जणा रुपया आणा सा, 50 पीपा। अरे पीपो बोल तो दिया था, देवो खाली 2500 में देसी घी रो पीपो और आपरे नामूं माता जी री आरती रेवे, आपरे दियो जळे है 12 महीने तक, या तो आप बोलो मती, बोलो तो रुपया देवो सा, ठीक नी लागे। जो भी है आप अबे देणी चाहो जो अबे दे दीजो, या काले सुबह तक भी चली, जब तक मंच माथे आपणो प्रोग्राम रहे, स्वागत रो रहे, कोई समाज री नई जूनी बात रहे तो वो आप दे सको हो। आपरे सामने ओम जी मुंडे डिगन वाला। और मैं आप ऊंचो हाथ कर दीजो, मैं आपकने रसीद बुक लेने के बाद आ जाऊं साहब कने। अगर कोई घी रो डब्बो देणी चाहे तो आप ऊंचो इशारो कर दीजो, मैं आपकने आ जाऊं और आपने हाथों हाथ रसीद देने रकम ले लूंगा सर। बहुत बहुत धन्यवाद। बहुत अच्छी बात बताई है। 2500 रुपया में तो कई आवे है? हैं? ताव आई तो सबका निवड़े 5000 में। हैं? जो कोई आदि नो फेरो गया, पाछा आजियो। यदि आपको कम फीवर होता तो वापिस आना। जाओ कि नहीं जाओ? हैं? एक 2500 रुपया माता जी रे दरबार में घी रो डब्बो यदि आप बोल दियो यार, 12 महीना काट दिया, समझ लो भगवान री निजर थारे माथे हाल पड़ी ज कोनी। क्या कठी बचगा टेंट रे खूणे में, अरे क्या जो सांवरियो होतो हाल, बाकी थाने नहीं छोड़े। पछे बूटा टी जाओ, फेरिया देता फिरो। 50 पीपा बता रिया है कि आज पेंडिंग पड़िया है। अरे माता जी दरबार में अखंड जोत चले साहब, मैं दर्शन करन आयो हूँ, आऊँ जितवार दर्शन करन जाऊँ, तो आपरे नांव रो जको घी होमीजे, ज्यूं आपरे माता जी रे दरबार में घी होमीजे, ज्यूं आपणे घर में कळे, काई रोग, द्वेष सब बाहर निकळ्या करे। आ सब माता जी री मेहरबानी है। पछे आप बोला ही ना, कैसा आपके देख, आपके देख, आपके तो काई मुंडो देखो। मने लिया के 2500 रुपया कोई आदमी रे वास्ते ज्यादा, एक मजदूर आदमी भी जो चिकपेट में नौकरी करे या सुल्तानपेट में, नगरपेट में, वल्लभपेट में, हाँ, कुमारपेट में, चामराजपेट में, हाँ, कठे भी है। यार, 2500 रुपया थारा बाकी है, तो मने नी लागे कि पोता में हालती मेरी पेट है। आपके तो लाल पेन ले जो आते। क्यों आशा करो वो 2500 रुपया आप थाने बख्शाई? आपके कोई नवा सदस्य हमारा। बोलणी तो हाथों हाथ दे देणी। अब आपने 12 घंटा री छूट भी दे दी, काले शाम तक अठे लाइन खातो चालू रही। तो स्वजातीय बंधु प्रजापति समाज के जो भी बैठे हैं, उनसे मेरा, मैं जाट समाज से बिलोंग करता हूँ, मेरा हाथ जोड़ के निवेदन है, माता जी रे दरबार में आप इण चीज रे बारे में पाछा मत रखियो। ये तो मारे कनूं लेवे ही कोनी, बाकी मैं तो कहूँ एक पींपो मारो ही मांड दो। हाँ, मने ध्यान, हाँ, मने तो कोनी लेवे, क्यों ए बोली भी आपरे समाज लेवे, बाकी एक पींपो मैं रोकड़ दूं थाने। ए भाग कीं रा साहब, चौथ रे महीने आपां रे घर को घी होमीजे। लोग हवन में 5-5 घंटा बैठा हुए जोड़ो, आंख्यां राती लाल हुए, स्वाहा। तीन बार तो मिराज गावण ने उठे, कर जोड़ो पकड़ाई पकड़ाई। ई फोन रो झूठो यार, फोन आयो, फोन केनो आयो, मिराज उतर गई। महाराज थोड़ा करजियो, महाराज करे स्वाहा। अबार तो बाई बैठी ने महाराज ही भेळा स्वाहा। डालो पकड़ाएगो दूजे का ही। आज हमारा नाम एक आ बात हाव आछी है। श्रवण जी जकी कही ना, बिल्कुल सत्य बात है साहब। तो ए चीजां रो थोड़ो ध्यान राखणो। अबे, हेलो भाई साहब, गेट बाहर जाओ जगह, सुणियो पाछा जगह। हाँ, चल जाता कहीं कोनी। ए, मतलब ये 18 लोग लोकल है। मारवाड़ी हमजे कोनी। मारवाड़ी हमजता तो पाछा आ जाता। अबे आपरे बीच में गौ माता री झोली आवेला, हर साल आया करे, आवे कि नहीं आवे? और मारो नियम है, मैं जिस भी जागरण में जाऊं, चाहे घरेलू जागरण है, चाहे गांव जागरण है, चाहे वो सार्वजनिक जागरण में, गौ माता की झोली फिराया करूं। उण झोली में आपने शक्ति और भक्ति फाटोड़ा नोट ने छोड़ जितो ही मोटो नोट जको झोली में नाखियो। फाटोड़ा नोट ई हुंडी में नी चलेला। एक गमछो ले आओ। हाँ, ले आओ। हाँ, ले आओ। और हाँ, और ले आओ। हाँ। एक और लियो ना, एक और लियो ना। अठे दे दो, अठे दे दो, मने इज्जत दे दो। अरे, दे दो मने। अरे, मैं थोड़ा दे। लो। हाँ लियो, हाँ लियो। एक झोली दो भाई उठ जाओ, एक माता बहनों को ले जाओ, भाई उठ जाओ, बेबी उठ जाओ, एक और उठ जाओ। हाँ, ले जाओ ना, बहुत अच्छी बात है। हाँ, लियो, समझ जाते हो। दो मोटियार उठो तो। एक तो थे ही जाओ। काई गया रे? पांडव, हेठा उतरो पाछा। ये थांकाला झोली में नाखो। ए गौशाला में है और जठे भी आपरे समाज री व्यवस्था है, उण जगह आप गौशाला में चारो नखा दीजिए, ठीक है? और मारो साल रो नियम है, 1 करोड़ रुपया मैं भेळा कराया करूं और जिण गांव में जागरण में उठे रा उठे ही दिया करूं। 2019 रो मारो टारगेट 1 करोड़ रो, लेकिन भगवान री ऐसी कृपा हुई, टारगेट पूगो 1 करोड़ 90 लाख रुपया। जय हो। 2020 रा दिन विया है 25। रुपया भेळा हुआ 41 लाख। एक मिनट। और आज तक टोटल टारगेट हो गयो हमारो 14 करोड़ और 89 लाख रुपया। आ भगवान की मेहरबानी है। एक मिनट साहब, मारे को ले ली थोड़ा। बोलो श्री गौ मात की। क्योंकि बड़े लोगों ने लिखा है, आप जागरण में जाओ, कलाकार राजस्थान में घणा ही आवे, बेंगलोर में 12 महीना में 2, 2.5, 3 हजार कलाकार भजन गा गा जावे। लेकिन साहब, जो सत्य की बात बतावे, उसी चीज को आप पकड़ लो। ये जरूरी नहीं कलाकार के साथ सेल्फी ले ली, मेरी मुक्ति हो जाएगी, आज भी कोनी वेला। मुक्तियां तो कई वे कोनी, नुक्ति। सेल्फी हूं मुक्ति वेती रहे, मारी तो रोजीना घणी सेल्फी खां जाती है, मैं तो बेकुंठ जार छह बार पाछो आ जाए तो हालचाल ही बता देतो। हैं? साहब, अच्छा कर्म करोगे, अच्छी चीज को पकड़ के घर में धारण कराओगे, तो आप तो सुधरोगे ही सुधरोगे। एक मिनट, हल्लो मत करिए, सुनो, हेलो, नोट, मैं थाने कुतर करना कोनी कियो चारा री। हाथ में काढ़ियोड़ो राखो, ज्यूं झोली आवे ज्यूं होळे मांय नाख दो। जेब मूं हाथ राखो और मोटोड़ो नोट बारे, फाटोड़ो नाख दियो तो काळी नार बणेला। हाँ, ध्यान राखजो। एक झोली मंच माथे फेर दो, नी देवे जगह थोड़ा नाव बोला जियो। मानी ठा तो पड़े आधार कार्ड बणियोड़ो कठे है। एम कोई नी देवे, पड़ोसी ध्यान राखजो, थोड़ो हाथ खड़ो करा दीजो। भाई, मैंने पूछा थारो वोट लागो कि नी लागो? बोलो श्री गौ माता की। लीजिए एक भजन, फिर बाद में और आपने ज्ञान री बातां सुणावांला। यूट्यूब माथे तो आप सब लोग सुणो ही हो, के चीजां थे किया करो कॉमेडी, लेकिन मैं नहीं कहता वो कॉमेडी, उसको आप थोड़ा सीरियसली लो। उसमें से कुछ न कुछ आपको सीखने के लिए, क्योंकि न तो मैंने कभी कॉमेडी की है, मैंने जो किया है वो सब ज्ञानवर्धक चीजों से शुरू की है। और हर घर में, हर फैमिली में आप किसी भी बच्चे को सुनाओगे, वो कुछ न कुछ चीज लागू अवश्य करेगी। क्योंकि सर्फ री छिंटी सज्जनो केड़ा ही गंदा कपड़ा माथे नाख दो, पाणी डोलो तो मेल ने तो उतरनो ही। ये है सर्फ री छिंटियां, छोटी छोटी छिंटियों घणो हो जाए तो मेल उतारनो है तो आपां ने सर्फ नाखणो ज पड़ी। बोले गौ माता की। बड़े लोगों ने लिखा है कि जिन खेतों में बारिश नहीं होती, वहां की फसलें खराब हो जाती है, जिन घरों में संस्कार नहीं होते, वहां की धीरे धीरे नस्लें खराब। लेकिन संस्कार कभी मत गमाएं। हाँ, पढ़ाई इंग्लिश मीडियम कराओ, लेकिन शाम रा बुढ़िया ने भेळा ले जार, बेटा बेटा दादा है, ये काच वो का वही है, लेकिन उणियारो आपां रो खराब है। तो साहब, पैसों का घमंड तो कभी करना ही मत, क्योंकि पैसा हाथ रो मैल है, लक्ष्मी चंचल है, आवे कणई। महात्मा लोगों ने कहा है, समय समय की वार्ता समय समय पर।